राउंड नथिनी पूजा। नानू रानी बिटिया, आज पहली बार तू हमरे पास आइल बाड़ू। जौन भी मंगबू हम तोरा उहे देब। राउर पास छोटा मोटा तो कुछ मांगब नहीं, मांगब तो बहुत बड़ी चीज मांगब। तनिक सोच लेवे दी, और जवन कुछ भी रहुआ से मांगब वो रहुआ के देवे के होगी नानू। प्रॉमिस? प्रॉमिस। You will get well very soon. छोटू, हमार मन कह रहल बा कि पूजा ठीक नहीं बारे। पूजा ठीक भी है कि खराब भी है, तेरा जाने का कोनो जरूरत नहीं है। एक बार मरत मरत बचल पड़े तू। प्लीज अजय, दोबारा ये गलती मत कर हमारे दोस्त। मरत मरत जब बची गई नहीं तब फिर अपना प्यार के पाई के रहब। तू एक बेरी ओकरा बारे में पता लगावे की कोशिश कर। अजय, मम्मी, हमार लाल अब कैसन बा हमार बेटवा? ठीक बा। भगवान तोरा हर मुश्किल से बचा के रखे। अब समझ में आ रहा बाना, बाप जोन लड़का के पसंद ना करे उसे लड़की प्यार करे तो वो बाप के खातिर कितना तकलीफदायक होला। यही खातिर हम वक्त आपत्ति जतले रहनी तो अग्नि के बता दिया, पूजा जब तक हमरे पास बिया वो चैन से रह सकेले। केहू ओकरा पास आवे की हिम्मत तक नहीं कर सकेला। जा जा, तू बेफिक्र होके अपने ससुराल चल जा। बाबूजी, पूजा कहाँ गईल बा आंटी? वो हमरा के मालूम नहीं बा। वो घर पे बैठ के बोर होत रहिल तो ओकर पापा कहलन कुछ दिन खातिर कहीं बाहर से घूम आवा। रवा हमरा के ना बताई। अंकल पूजा के कहूँ और भेज देली ना। और तू उहे खबर लेवे आइल बाड़ी का? उ लुच्चा लफंगा तोरा यहाँ भेजले बा ना? अंकल, नाना अंकल, दरअसल वो परसों हमारे घर में एगो फंक्शन बा, ओहे खातिर पूजा के इनवाइट करे आयल रही। अच्छा अच्छा, कौन सा महीना चल रहल बा? जी, 5वां।